अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मैं हूं फरूख अब्बास और चैनल है न्यूट्रल बाय जावेद चौधरी। लेटेस्ट अपडेट लेके आपके सामने हाजिर हैं। सबसे पहले तो आपको ये बताएंगे कि ईरान ने जंगी हिकमत अमली अपनी तब्दील कर दी है मुकम्मल, और कोई ऐसा बम फोड़ा है अमेरिका और इजराइल के सर पे कि वो परेशान है कि अब इससे किस तरह से टैकल करेंगे। मल्टीपल न्यूज है, लेकिन पूरी एक जंगी हिकमत अमली ही जिसे कहते हैं बदल के रखती है। और फिर दूसरी खबर ये होगी कि पाकिस्तान जो है मुसलसल राब्ते में है ईरान के साथ, और साथ ये कि पाकिस्तान मुसलसल राब्ते में है सऊदी अरब के साथ। ये हो क्या रहा है, और उधर से ईरानी सदर का एक बयान आ गया पाकिस्तान के हवाले से, वो भी आपको बताएंगे। लेकिन अकेले पाकिस्तान के बारे में नहीं, वो किसी और मुल्क के बारे में भी साथ बात कर रहे हैं, तो ये बड़ी जबरदस्त न्यूज है, ये भी जानिएगा। फिर आपको ये बताएंगे कि मिस्टर ट्रंप जो हैं वो इस वक्त क्या कर रहे हैं और इस वक्त क्या लेटेस्ट धमकियां दे रहे हैं, उनकी धमकियों से कौन सी ये खतरनाक बू आ रही है, ये भी आपको बताएंगे। फिर इसराइल जो है उसने क्या कहा है। इसराइल के ऊपर सारा दिन ये चलता रहा कि नेतन्याहू पता नहीं जिंदा है या नहीं है, नेतन्याहू के हवाले से बड़ी खबरें आती रहेगी, लेकिन अभी इसराइल ने जो उठ के एक बात की है वो भी आपको बताएंगे, बड़ी अहम होगी वो भी आज के लिहाज से। फिर आपको ये बताएंगे जी कि हमारी ये खास पार्टी जिसके बारे में हम पहले भी बात कर चुके हैं, उनकी एक बड़ी खौफनाक किस्म की कंपेन जारी है, वो बिल्कुल एंड पे जाके मैं जावेद चौधरी साहब से वो भी थोड़ा सा डिस्कस करना चाहूंगा कि मुझे ये पाकिस्तानी नहीं लगता। जो मुल्क से बाहर बैठे हुए हैं ये अगर पाकिस्तान में आए तो इन्हें पाकिस्तान की सरजमीन पे नहीं, इन्हें जेलों पे होना चाहिए। मैं ये क्यों कह रहा हूं ये भी आपको बताऊंगा, ऐसी खौफनाक कंपेन कर रहे हैं। तो ये होगा हमारा आज का वीलॉग। तो सबसे पहले चलते हैं अपनी पहली स्टोरी पे कि ईरान की क्या जंगी हिकमत अमली है और ये जंगली भैंसा क्या कर रहा है। अब देखिए, ईरान ने जो है वो तब्दीलियां की हैं उसमें बहुत ज़्यादा, और अचानक उसने अपनी पॉलिसी बदल दी है, ऐसे ही है ना। और उसमें 3-4 उसमें पॉइंट्स हैं जिसके ऊपर हम बात कर सकते हैं। एक तो ईरान ने ये कहा कि जनाब पहले ये होता था कि हमारे ऊपर हमला होता था और हम उसका जवाब देते थे, यानी दिफाई पोजीशन थे, ठीक है। लेकिन अब ये दिफाई पोजीशन चेंज हो जाएगी और अब हम हमले पे हमला करेंगे, यानी मुसलसल हमला करेंगे, ठीक है। ये इंतजार नहीं करना हमने कि हमारे ऊपर हमला हो रहा है या नहीं हो रहा, हम बस मुसलसल हमले करते रहेंगे, ठीक है। तो एक तो स्ट्रेटजी के अंदर ये तब्दीली आई है कि वो डिफेंसिव से ऑफेंसिव हो गया, ठीक है। पहले वो डिफेंसिव था, मतलब उन्होंने स्कूल पे हमला कर दिया, उन्होंने स्कूल पे हमला कर दिया, उन्होंने ऑयल रिफाइनरी पे हमला कर दिया, उन्होंने ऑयल रिफाइनरी पे हमला कर दिया, उन्होंने बहरी जहाज पे हमला किया, उन्होंने बहरी जहाज के ऊपर हमला कर दिया, उन्होंने बैंक के ऊपर हमला कर दिया, उन्होंने बैंक के ऊपर हमला कर दिया, उन्होंने मल्टी स्टोरी बिल्डिंग को हिट किया, उन्होंने मल्टी स्टोरी बिल्डिंग को हिट कर दिया, उन्होंने दिफाई तनसीबात के ऊपर हमला किया, उन्होंने दिफाई तनसीबात के ऊपर हमला कर दिया, यानी टिट फॉर टैट जिसको कहते हैं, ईंट का जवाब ईंट से। लेकिन अब उन्होंने कहा है कि जनाब हमने अब ये नहीं करना, अब हम मुसलसल हमला करने लगे। क्या लिहाजा पहले अगर वो डिफेंसिव थे तो अब वो ऑफेंसिव होने लगे। एक तो ये तब्दीली उन्होंने कर दी और बाकायदा अनाउंस किया उसको। दूसरा, उन्होंने कहा कि इसराइल और अमेरिका को मुकम्मल सजा मिलने तक ये हमले जारी रहेंगे। यानी ऐसा नहीं है कि बस ये हमने एक दिन हमला कर लिया, 2 दिन छुट्टी कर ली, फिर उसके बाद हमने कहा कि खाने का वक्फा कर लेते हैं, वो नहीं। उन्होंने कहा जी ये उस वक्त तक जारी रहेंगे जब तक अमेरिका और इसराइल को बाकायदा जवाब नहीं मिल जाता हमारे ऊपर अटैक करने का। तो दूसरा ये हो गया कि उन्होंने कहा जी बस हम अचीव जब तक हमारा टारगेट नहीं होता हमने पीछे नहीं हटना। ओके, दूसरी ये उनकी। और तीसरा उन्होंने कहा कि कुछ चीज़ें हैं जो अभी तक बची हुई थी लेकिन अब हमने उनके ऊपर हमला करना है, कि जैसे कि बैंक्स है। तो ये ज़हन में रखें कि जितने गल्फ कंट्रीज हैं इसके अंदर बड़े बड़े अमेरिकन बैंक मौजूद हैं, उनके दफ्तर मौजूद है, क्योंकि उसकी वजह यह है कि बिलियंस डॉलर यहाँ पे आते हैं, बिलियन डॉलर्स यहाँ पे जाते हैं, और जहाँ पे भी इतनी ज़्यादा ट्रांजेक्शन होंगी, इतना ज़्यादा बिजनेस होगा, वहाँ पे बैंक्स आते हैं। मतलब जब जनरल परवेज़ मुशर्रफ का दौर था ना, तो अमेरिका से बहुत पैसा आया था, अमेरिका से बहुत डॉलर्स आए थे, क्योंकि हम अलाई थे अमेरिका के अफगानिस्तान वार में, और उस वक्त तालिबान की गवर्नमेंट गई थी, उसके बाद नई गवर्नमेंट बन रही थी, तो यहाँ पे एक एग्रीमेंट हुआ था अमेरिका के साथ कि इतने पैसे हम आपको मुसलसल देते रहेंगे, ठीक है। उसका फ़ायदा ये हुआ कि पाकिस्तान के पास पैसा होता है, जब पैसा है तो उसके साथ ही गैर मुल्की बैंक्स भी आ गए। उस वक्त जो इंग्लैंड के, अमेरिका के जो बैंक से, मतलब सिटी बैंक भी था यहाँ पे उस वक्त, और इस टाइप के बहुत बैंक जो इंटरनेशनल थे, वो सारे के सारे यहाँ आ गए। उसकी वजह यहाँ पे पैसा, और जो ही वो पैसा खत्म हुआ उसके बाद वापस चले गए, क्योंकि अब उनके पास यहाँ पे कुछ नहीं था कि जिसको वो हासिल कर सकते या जिसके साथ वो प्ले कर सकते। सेम इसी तरह, क्योंकि गल्फ के अंदर बहुत ज़्यादा पैसा है, वहाँ पे ट्रांजैक्शंस होती हैं, बाहर से पैसा आता है, फिर वहाँ से बाहर निकलता है, तो इसी वजह से अमेरिकन और यूरोपियन बैंक्स बहुत ज़्यादा हैं। तो अब फैसला किया ईरान ने कि क्योंकि इन्होंने हमारे बैंक के ऊपर हमला किया तो अब हमने इनके बैंक्स उड़ा देने हैं, और ये बहुत बड़ा मेजर डेंट होगा, क्योंकि अगर बैंक्स गायब हो गए, वो चले गए, या उनका स्टाफ जो यहाँ से निकल गया, या उसने अपने दुबई चैप्टर बंद कर दिया या कतर चैप्टर बंद कर दिया, तो उससे नुकसान बहुत होगा इनकी इकॉनमी को। साथ साथ टेक कंपनीज हैं और वो इस पूरे रीजन को डील कर रही हैं। टेक कंपनीज मतलब गूगल है, अब गूगल जो है उसके मुख्तलिफ दफ्तर हैं, मुख्तलिफ ऑफिस हैं, मतलब एक इस पूरे रीजन को डील करने के लिए, मिडल ईस्ट और मुस्लिम कंट्रीज को डील करने के लिए यहाँ पे दुबई के अंदर है दफ्तर इनका। दूसरा जो है ना, फार ईस्ट को डील करने के लिए सिंगापुर के अंदर है, तो वहाँ पे सिंगापुर के अंदर बहुत बड़ा दफ्तर है गूगल का। और इसके साथ साथ जो यूई वगैरह है वहाँ पे, ये बेसिकली डाटा सेंटर्स हैं, इनके पास डाटाज होते हैं, और उसकी बुनियाद पे ये एडसेंस प्ले करते हैं, बाकी सारा कारोबार करते हैं, बिजनेस करते हैं। अब अमेरिका का एक रूल है, एक बड़ा मजेदार रूल है, कि अगर फर्ज करें कि न्यूयॉर्क का जो डाटा है ना, वो न्यूयॉर्क के अंदर नहीं होगा, अच्छा, वो वाशिंगटन के अंदर होगा या दूसरी स्टेट में होगा, ठीक है। तो जो वाशिंगटन का पूरा डाटा है वो वहाँ से निकल के फ्लोरिडा चला जाएगा या मियामी चला जाएगा,
ٹھیک ہے, تو وہ دوسری کسی اور اسٹیٹ میں کسی دوسرے بڑے شہر میں چلا جائے گا. صحیح. اس کی وجہ یہ ہے کہ اگر فرض کریں کہ واشنگٹن کے اوپر اٹیک ہو جاتا ہے تو اس کا ڈیٹا سیف رہے, یا نیو یارک کے اوپر اٹیک ہو جاتا ہے تو اس کا ڈیٹا سیف رہے. تو یہ ہمیشہ اپنے ڈیٹا جو ہے مختلف جگہوں پہ اسٹور کرتے رہتے ہیں. اب ہو سکتا ہے کہ جو گلف کے اندر جو گوگل کے دفتر ہیں اس کے اندر امریکن ڈیٹا ہو یا یورپین ڈیٹا ہو یا اس پورے ریجن کا ڈیٹا ہو, تو وہ بڑا انپورٹنٹ ہے کہ اگر گوگل سے اس کا ڈیٹا چھین لیں گے تو گوگل ختم ہو جائے گی, اس کے پاس کچھ نہیں بچتا. پھر اس کے بعد باقی سافٹ ویئرز ہیں نا جی, اس کا کیا فائدہ ہوگا ان کو. ٹھیک ہے. تو ایران نے یہ فیصلہ کیا ہے, اس نے بلکہ اناؤنس کر دیا ہے کہ جو ان کے 29 بڑے دفتر ہیں, ٹیک کمپنیز ہیں, ہم ان کے اوپر اٹیک کرنے لگے. ٹھیک ہے. جس کے اندر گوگل ہے, امیزون ہے, مائکروسافٹ ہے, اوریکل ہے اور MBA وغیرہ, سوری IBM. تو یہ جو مین ان کی جو مین ٹیک کمپنیز ہیں نا, ان سب کو اب ہٹ کرنے کا فیصلہ کر لیا ایران نے, اور یہ ایک میجر ڈینٹ ہوگا. ویسے تو پرسوں بھی ہم بتا چکے ہیں کہ 2 چیزوں کے اوپر فوکس کیا ہوا ہے ایران نے. ایک تیل کے اوپر ہٹ کر رہا ہے کیونکہ دنیا کی مجبوری ہے تیل, اور ساتھ ساتھ ڈیٹا سینٹرز جو گلف کے اندر ہیں امریکن کمپنیز کے. تو اب انہوں نے پراپر اناؤنس کر دیا ہے کہ جناب یہ جو 29 ان کے دفتر ہیں ہم ان کو نشانہ بنانے لگے. اور یہ جو دفتر ہیں وہ کہاں کہاں ہیں؟ قطر کے اندر ہے, اور اس کے اندر ہے UAE کے اندر ہے, بحرین کے اندر ہے, اور اسرائیل کے اندر ہے. کیونکہ اسرائیل کے اندر آپ کو بڑی دلچسپ بات بتاتا ہوں کہ جو ریسرچ لیبس ہیں نا ساری تمام ٹیک کمپنیز کی, وہ اسرائیل کے اندر ہے. مثلا جو آئی فون ہے, آئی فون کی جو ریسرچ لیب ہے جہاں پہ نیا آئی فون بنتا ہے وہ اسرائیل کے اندر. ٹھیک ہے. اور اسی طرح کوئی اور سافٹ ویئر اگر بنانا ہے, کوئی بڑی کمپنیز ہیں تو ان کے جو ریسرچ والے سینٹرز ہیں جہاں پہ وہ نیا ورژن کریٹ کرتے ہیں وہ سارے اسرائیل کے اندر. اچھا صاحب, اس میں ایک چیز بتائیے گا کہ اس ریسرچ لیب کو اپنے ملک میں رکھنے کی 2 وجوہات ہو سکتی ہیں. ایک تو وہ ریسرچرز بڑے اچھے ہیں, بڑے ذہین لوگ ہیں, ادھر ہی ہو سکتا ہے, اور دوسرا یہ کہ وہ بے ایمان لوگ ہیں, انہوں نے اسے کرپٹ کرنا ہوگا. نہیں ایسا نہیں ہے, کیونکہ ان کے پاس جو ہے نا برین زیادہ ہے, یہ ویسے ماننا پڑے گا. تھوڑے ہیں جو ہے نا, مثلا دیکھو پورا جو اسرائیل ہے اس کی آبادی 1 کروڑ ہے, لیکن سب سے زیادہ لٹریسی ریٹ, سب سے زیادہ PhDs اور سب سے زیادہ بگ برین جو ہے ان کے پاس ہیں, جو ماننا پڑے گا. وہ ریلیجسلی موٹیویٹڈ بھی ہوتے ہیں کہ انہوں نے نتن یاہو جیسا یا سیٹن یاہو جیسے بندے کے لیے کچھ کرنا ہے. نہیں, وہ بیسیکلی جو جیو ہے نا, پہلے تو میں ویسے پوری تفصیل کے ساتھ آپ کو بتاؤں گا, اس کے اوپر میں کالم بھی لکھ رہا ہوں آج کل نا. اگر آپ نے دیکھا ہو کہ جیوش ہیں کون, تو بیسیکلی تو 12 بنی اسرائیل کے ٹرائب تھے نا, حضرت موسیٰ علیہ السلام ان کو لے کے واپس آئے تھے, جن میں سے ایک ٹرائب جو ڈان ہے جس کو اردو میں کہتے ہیں, وہ دان اس کو اردو میں عربی میں کہتے ہیں, وہ غائب ہو گیا تھا. 11 ان کے پاس رہ گئے تھے. ان میں جو یہودا ہے نا, یہ یہودی ہیں, ایک ٹرائب ہے, 10 ٹرائب اس کے علاوہ بھی ہیں. ٹھیک ہے. اور وہ بالکل سائڈ پہ ہو گئے ہوئے ہیں, وہ آہستہ آہستہ ختم ہوتے جا رہے ہیں یا سائڈ پہ ہو گئے. اور جو جوش ہیں ان کے بھی 3 ٹرائب ہیں آگے, ان کے بھی 3 ہیں. ایک اشکناری ہے, اور اشکناری جو ہے نا یہ سب سے خطرناک ہے. اور یہ جو نتن یاہو, یہ اشکنازی اس کو کہتے ہیں, اشکنازی. اچھا. یہ ایران سے آئے ہوئے ہیں سارے, اور ایک اور ایران سے آئے ہوئے ہیں, اور باقی مڈل ایسٹ کے اندر مڈل ایسٹ والے اور ہیں, اور وہ وہیں پہ رہے ہیں, اور وہ جو ہیں وہ تھوڑے ڈفرینٹ ہیں. اور ایک عربی یہودی ہیں, اور یہ عربی یہودی وہ ہیں جو مکہ میں رہے, مدینہ میں رہے, اور عرب کنٹری میں عراق کے اندر رہے, اور اس سارے علاقے کے اندر رہے. اب اس کے اندر جو سب سے زیادہ فساد پیدا کر رہے ہیں وہ اشکنازی کر رہے ہیں. اوکے. اور یہ جو نتن یاہو, یہ اشکنازی, یہ بھی ذہن میں رکھیں. باقی لوگ تو صاحب ووٹ دے کے اسے پرائم منسٹر بنا رہے ہیں نا ان پالیسیز کے باوجود. لیکن وہ سارے کیونکہ اس وقت جیو اکٹھے ہو گئے نا سارے وہاں پہ, اور 1 کروڑ کے قریب ہیں, تو وہ ظاہر ہے. باقی تو مینپولیٹڈ ہوتے ہیں الیکشنز بھی, آپ کو پتا ہے کہ کون کس طرح کیا. کہا جاتا ہے کہ 93 لاکھ آبادی میں سے نا صرف 70 لاکھ آبادی یہودیوں کی ہے, باقی وہاں پہ یہودی نہیں ہے. 23 لاکھ جو ہیں وہ دوسرے مذاہب کے, وہ دوسرے مذاہب سے. مطلب یہ ہے کہ بنی اسرائیل کے باقی ٹرائبس کے, اور دوسرے وہاں پہ مسلمان بھی بہت ہیں. ٹھیک ہے, وہ بھی وہاں پہ موجود ہے. تو بہرحال یہ اب یہ جو ہے اس کو جو ڈیٹا سینٹر ہے اس کو یہ نشانہ بنانے لگے ہیں. اور یہ جو اعلان ہے یہ ایک مشترکہ کمانڈ کے جو ترجمان ہیں ایرانی, ابراہیم ذوالفقاری نام ہے, انہوں نے یہ اناؤنس کیا ہے, اور یہ تسنیم کے اوپر اناؤنس کیا ہے. تسنیم جو ہے اس کے ذریعے انہوں نے اناؤنس کیا ہے, تسنیم نیوز کے ذریعے. اور یہ باقی ظاہر ہے یہ ٹیلی گراف کے اوپر جو ان کی ایک اچھی ٹیلی گرام کے ذریعے پیغامات, ٹیلی گرام میں چاہتا ہوں. بالکل ٹھیک ہے. چلیں جو صاحب نیکسٹ ٹاپک پہ چلتے ہیں. اب یہ کچھ لوگوں کے منہ کے اوپر تھپڑ ہے, لٹرلی تھپڑ ہے. یہ وہ لوگ جو ملک سے باہر بیٹھے ہیں, جن کا ایک ٹاپک آج میں ڈسکس بھی کرنے والا ہوں. وہ کہہ رہے تھے کہ پاکستان جی اب سعودیہ کا ساتھ دے گا, پاکستان کیا کرے گا, پاکستان کو تو ایران کے خلاف لڑنا پڑ جائے گا, کھلی اڑا رہے تھے. اب ان کے منہ کے اوپر تھپڑ قسم کی یہ نیوز ہے. یہ بتائیں گے کہ پاکستان کا ایران کے ساتھ بھی رابطہ ہے ہائیسٹ لیول پہ, اور پاکستان کا سعودی عرب کے ساتھ بھی رابطہ ہے, اور وہ بھی ہائیسٹ لیول پہ. جانتے ہیں یہ کیا ہوگا. اب دیکھیے پاکستان کے اندر جو ہے نا اسٹیبلشمنٹ 2 حصوں میں ہے, ایک گورنمنٹ ہے اور دوسری جو ہے ملٹری اسٹیبلشمنٹ ہے. ہم 2 حصوں میں اس کو تقسیم کر لیتے ہیں. جو گورنمنٹ ہے وہ ایران کے ساتھ رابطے میں ہے, اور جو ملٹری اسٹیبلشمنٹ ہے وہ سعودی عرب کے ساتھ رابطے میں ہے. ٹھیک ہے. اور فیلڈ مارشل پہلے بھی سعودی عربیہ گئے تھے, اور اس وقت بھی وہ سعودی عربیہ میں ہیں, جو اب تک کی خبریں ہیں. اور وہاں وہ سعودی عربیہ میں, اور وہاں پہ ان کی ملاقات ہوئی ہے ان کے وزیر دفاع کے ساتھ, پرنس خالد بن سلیمان کے ساتھ, جو ولی عہد ان کے بھائی بھی ہیں, اور جو اس وقت بادشاہ ہیں ان کے
साहबजादे हैं। अच्छा। और ये एयर फोर्स के हेड भी हैं और वजीर दिफा भी हैं और साथ साथ जो है ये खुद पायलट भी हैं। ये F-15 चलाते हैं, F-15 के पायलट हैं, बड़े अच्छे पायलट हैं ये। ठीक है। और बड़े समझदार आदमी हैं। तो उनके साथ ये दूसरी मुलाकात फील्ड मार्शल की हो रही है। और मुशर्रफ ज़ैदी साहब जो गवर्नमेंट के इस वक्त मशीर भी हैं वज़ीर आज़म साहब के, उन्होंने ये कहा है कि हम हर सूरत सऊदी अरब के साथ खड़े हैं और जब भी ज़रूरत पड़ेगी तो पाकिस्तान सऊदी अरब के साथ होगा। किसी भी हालत में उन्होंने कहा जी हम सऊदी अरब के साथ होंगे, हम सऊदी अरब से अलग नहीं हो सकते। साथ उन्होंने ये कहा कि जी जो फील्ड मार्शल हैं वो वहाँ जो सऊदी अरब के अंदर मुश्तरका दफाई इक़दामात पर बात कर रहे हैं या मुश्तरका दफाई इक़दामात के ऊपर उन्होंने बात की, निशान कह लेते हैं। तो इसका मतलब ये हुआ कि जो हमारा मुआहिदा है सऊदी अरब के साथ, हम उसके मुताबिक सऊदी अरब के साथ खड़े हैं और उसी के ऊपर हम बात कर रहे हैं। और हो सकता है कि अमेरिकन वहाँ से निकल जाएं या वो अपनी फौजें वहाँ पर कम कर दें और पाकिस्तानी फौज को सऊदी अरब में जाना पड़े। और अगर जाना पड़ा तो जाना चाहिए हमें, हमने अगर मुआहिदा किया हुआ है तो हमें उसका पास करना चाहिए। उस जाने का मकसद खड़ा होकर हिफाजत करना होगा, ना कि हमला। सिंपल हिफाजत करना है, हमने लड़ना नहीं है, हम सिर्फ दिफा कर सकते हैं। ठीक है। और दूसरा ये है कि यूं ही पाकिस्तान वहाँ पे जाएगा तो ईरान फिर सऊदी अरब के ऊपर हमला नहीं करेगा, क्योंकि ये फिर सऊदी अरब के ऊपर हमला नहीं होगा, पाकिस्तान के ऊपर भी हमला होगा। और सरदस्त ईरानीज जो हैं वो पाकिस्तान को साथ लेके चलाना चाहते हैं। अच्छा, इसके साथ साथ इसहाक डार साहब जो हैं वो मुसलसल ईरानी वज़ीर ख़ारजा इराक़ची साहब जो हैं उनके साथ राब्ते में, कोई दिन ऐसा नहीं रहा जब वो उनके साथ राब्ते में ना रहे। और प्राइम मिनिस्टर साहब ने ईरानी प्रेसिडेंट मसूद पेज़ेशकान के साथ बात की और उस बात के अंदर कुछ चीज़ें निकली। एक तो बाकायदा राब्ता हुआ है, प्रॉपर राब्ता हुआ है। तो उन्होंने जो मसूद पेज़ेशकान उन्होंने कहा कि खित्ते के किसी मुल्क के साथ कोई तनाज़े में हम नहीं पड़ना चाहते, किसी तनाज़े में हम इन्वॉल्व नहीं होना चाहते। पाकिस्तान के थ्रू पैगाम दे रहे हैं, पाकिस्तान के थ्रू पैगाम दे रहे हैं। और साथ उन्होंने कहा जी कि आलमी बरादरी जो है ना जंग के जिम्मेदारों पर नजर नहीं रखेगी, यानी जो लोग जंग कर रहे हैं, सऊदी अमेरिका है और इसराइल है, नहीं रखेगी तो फिर आलमी निज़ाम और आलमी सिक्योरिटी जो है कॉम्प्रोमाइज़ हो जाएगी और हालात बहुत ज़्यादा ख़राब हो जाएंगे। तो एक छोटी सी धमकी भी है कि आप इनको रोकें, अगर आप इनको नहीं रोकते तो मिसाइल के अंदर इजाफा हो जाएगा। साथ उन्होंने पेज़ेशकान साहब ने ये तस्लीम किया है कि पाकिस्तान और रूस से बात हो रही है, यानी उन्होंने कहा है कि पाकिस्तान और रूस सिर्फ दो मुल्क हैं जिनके जरिए हम मामला को सेटल करने की कोशिश कर रहे हैं, जिनके साथ हमारी गुफ्तगू हो रही है, बाकी किसी के साथ पूरी दुनिया में दो मुल्क। और साथ उन्होंने कहा जी कि कुछ मुतालबे हैं और जो मुतालबात हैं वो दो मुतालबे उन्होंने कि एक तो उन्होंने कहा जी कि ईरान का जो जायज़ हक है उसको तस्लीम किया जाए। अब ये जायज़ हक क्या है? क्या हक दिफा? नहीं, हक दिफा हर मुल्क का होता है। जायज़ हक ये है कि ये जो न्यूक्लियर कैपेबिलिटी है वो अगर पूरा मन तरीके से बनाना चाहते हैं तो ये हमारा हक है। हमको बम नहीं बनाना चाहते, लेकिन हम उसको मेडिकल यूज़ करना चाहते हैं, एनर्जी के लिए यूज़ करना चाहते हैं, वो हमारा हक है। आप उससे हमें से महरूम नहीं कर सकते। वैसे एक बात कता कलामी की माफ़ी, जितनी मार ईरान ने खा ली है ना, उसे चाहिए पहला काम अब ये करे कि कुछ बनाए। अब वो सारे उसके बगैर इतनी मार खाने के बाद तो वैसे तो ये था कि जब ये जून के अंदर भी हुआ था ना मामला सारा, उसके बाद पाकिस्तान ने बहुत ज़्यादा इन्वॉल्वमेंट थी ना पाकिस्तान की, तो अमेरिकन उस वक्त भी ये कह रहे थे कि ये उसको ज़ीरो करें यूरेनियम को है। तो पाकिस्तान ने इसहाक डार साहब ने उस वक्त बड़ा स्टेप लिया था और उन्होंने मार्को रूबियो से बात की थी। उन्होंने कहा देखें बात ये है कि उन्होंने 45 साल से मार खाई है इसके लिए, और अब अगर वो सरेंडर कर देते हैं अपनी इस कैपेबिलिटी को तो उसका नुकसान ये होगा कि ये किसी को शक्ल दिखाने के काबिल नहीं होंगे, लोग इनके परख उड़ा देंगे कि जो उन्होंने कीमत अदा की हुई है। तो ये बात जो है ठीक नहीं है। और फिर मार्को रूबियो ने इस चीज़ को तस्लीम किया। उसके बाद अमेरिका थोड़ा सा पीछे हटा और फिर इनको अलाउ किया गया कि आप उसको मेडिकली यूज़ कर सकते हैं या फिर पीसफुल यूज़ जो है यूरेनियम का आप कर सकते हैं उसके। तो इस मरतबा भी वो यही कह रहे हैं कि हमारा हक है, आप इसको तस्लीम करें और इससे आप हमें पीछे नहीं हटा सकते। दूसरा उन्होंने कहा जी जो हमारे नुकसानात हुए हैं उनको एवेलुएट किया जाए और उसका मुआवजा दिया जाए। तो दो मुतालबात जो है ईरान की तरफ से, इसका मतलब ये हुआ कि पाकिस्तान ने बात की होगी फिर ईरान से कि आप बताएं आपके मुतालबात क्या हैं। तो दो मुतालबात उनकी तरफ से ये आए। एक तो उन्होंने कहा जी जंग बंद करें, दूसरा ये है कि हमारा जो जायज़ हक है वो हमें दें और जो हमारे नुकसानात हुए हैं उसका मुआवजा अदा करें। और ये मेरा ख्याल है पाकिस्तान को मैसेज दिया है और दूसरी साइड पे सऊदी अरब में क्योंकि हमारी मिलिट्री एस्टैब्लिशमेंट बैठी हुई है तो अब ये वहाँ से मैसेज इधर और इधर से मैसेज वहाँ, तो ये बड़ा अहम मैसेज है और मेरा ख्याल है बड़े अहम दिन है और पाकिस्तान ने बड़ा कमाल किया इसमें। कमाल किया, बिल्कुल बैलेंस करना बहुत बहुत ठीक है। चल अब चलते हैं जी अपनी नेक्स्ट स्टोरी पे। नेक्स्ट स्टोरी जी डोनाल्ड ट्रंप के हवाले से। अब डोनाल्ड ट्रंप को ऑलरेडी हम जंगली भैंसा कह रहे हैं, उसे समझ नहीं आ रही, कभी इधर टक्कर मार रहा है कभी उधर मार रहा है। दूसरी साइड पे नेतन्याहू के बारे में फिर चॉइस आपसे एक दफा पूछूंगा कि वो जिंदा है नहीं है, मर कब गया, किधर है, ये भी जरा बताएंगे उसके बारे में। फिर नेतन्याहू के हवाले से एक और बड़ा स्पेशल वीलॉग आएगा वीकेंड पे, वो आपने देखना नहीं भूलना, उसे बहुत कुछ ऐसी मालूमात है जो शायद आपके पास नहीं होंगी। पर अभी जानते हैं कि किसी के पास नहीं होंगी। अभी बताइए जंगली भैंसा क्या कर रहा है। अब देखिए जो डोनाल्ड ट्रंप है ना, जो उसके जो बयानात हैं ना, उससे महसूस ऐसा होता है जैसे वो जंग से निकलना चाहता है। अब फीलिंग ये है, लेकिन डोनाल्ड ट्रंप एक ऐसा परिंदा है जो आगे भी उड़ सकता है और पीछे भी उड़ सकता है। इतना बड़ा परिंदा नहीं, हुदूद है ना, हुदूद के बारे में कहते हैं कि वो एक ऐसा परिंदा होता है जो आगे भी जा सकता है पीछे भी जा सकता है। तो आप ये समझिए कि एक ऐसा इंसान है जो किसी वक्त किसी साइड पे भी निकल सकता है, आगे फिर पीछे फिर दाएं या बाएं। हाथी को पर तो आप अंदाजा नहीं कर सकते कि ये क्या करेगा नेक्स्ट स्टेप, क्योंकि जब ये मुज़ाकरात कर रहा होता है, कोई लीनियट व्यू दे रहा होता है, तो अचानक इसके अंदर से कोई दरिंदा निकलता है और ये बिल्कुल उसके उलट कर देता है। तो सरदस्त जो इसके बयानात है, अगर हम उसका एनालिसिस करें तो ऐसा लगता है कि जैसे वो इस जंग से निकलना चाह रहा है। अब ट्रंप ने कहा है कि ईरान में निशाना बनाने वाला कोई ऐसा
کوئی چیز نہیں بچی، اس کے لائق ہی نہیں بچی کوئی چیز جس کے اوپر نشانہ بنایا جائے. ٹھیک ہے، اب جب یہ کہہ رہا ہے تو اس کا مطلب یہ ہوا کہ وہ یہ کسی وقت بھی کہہ سکتا ہے کہ جی جنگ ختم ہو گئی، ہم نے ٹارگیٹ اپنا اچیو کر لیا. کہا وہاں پہ کوئی چیز نہیں بچی، اینٹ بھی نہیں بچی جس کے اوپر ہم حملہ. میں آپ کو ایک چیز یاد کرواؤں، کل وائٹ ہاؤس کا ایک بیان تھا، وہ آپ کو یقیناً یاد ہوگا، اس میں کچھ نشانے بتائے تھے. اس کی ترجمان، ان کی ترجمان ہے، اس نے کہا، اور ساتھ اس نے کہا جی کہ ہم جنگ کسی وقت بھی ختم کر سکتے ہیں، ٹرمپ نے کہا ہے، اور اس نے انٹرویو دیتے ہوئے کہا ہے. ٹھیک ہے، اور جنگ اس نے کہا جی جلد ختم ہو جائے گی، ٹرمپ کہہ رہا ہے. اب اس کے بعد جو کل کی بات کر رہے ہیں جو وائٹ ہاؤس کی ترجمان ہے، اس نے کہا جی ہمارا خیال یہ تھا کہ جنگ جو ہے 4 سے 6 مہینے چلے، 4 سے 6 ہفتے چلے گی، لیکن اب ہمیں یہ محسوس ہو رہا ہے کہ ہم اپنے ٹارگیٹ کو بہت جلدی اچیو کر چکے ہیں. اور ساتھ انہوں نے کہا جی جنگ کے خاتمے کا فیصلہ جو ہے وہ ڈونلڈ ٹرمپ نے کرنا ہے، اور اس کے لیے کمپلیٹ سرنڈر جو ہے نا وہ چاہیے ہمیں کہ ایران مکمل طور پہ سرنڈر کرے. لیکن ساتھ اس نے کہا کہ اگر وہ کہے سرنڈر کا تب بھی ٹھیک ہے، نہ کہے تب بھی ٹھیک ہے. پتہ نہیں کون سا سرنڈر جس میں مطلب چپ کر کے بیٹھ جاتا ہے، کہتا جی بس سرنڈر ہی سمجھ لیں اس کو. اور امریکہ کہتا ہے کہ ہاں جی ہاں بہت اچھا سرنڈر کیا جی آپ نے. یہ امریکہ فیصلہ کرے گا، یہ امریکہ فیصلہ کرے گا جی سرنڈر ہو چکا ہے یا نہیں ہوا، اور یا نہیں ہوا، اور ہم نے سب کچھ تباہ کر دیا. تو یہ جو ڈونلڈ ٹرمپ کا آج کا بیان ہے نا جی کہ کوئی چیز اس لائق نہیں بچی کہ جس کو ٹارگٹ کیا جا سکے، نشانہ بنایا جا سکے. تو مجھے لگتا ہے کہ یہ خود ہی تالی بجا کے کہے گا لیں جناب ہم نے کر دیا جو ہمارا ٹارگٹ تھا. ہم نے چیز بتائیے گا مجھے، انہوں نے کہا تھا میزائل، بحریہ، جوہری صلاحیت اور اتحادی گروپ ہم نے سب ختم کر دیا. تو یہ میزائل کہاں سے چل میزائل کہاں سے چل سکتے، جگہ کون سی ہے پتہ نہیں یار. ڈونلڈ ٹرمپ سے پوچھنا چاہیے یہ کس خود سے نکل رہے ہیں انسان. جو صاحب عجیب سی بات ہے، اتنے بڑے ملک کا صدر اور اس طرح کی جوکر حرکتیں کرے تو، اور اس کا امپیکٹ بھی آئے پوری دنیا پہ، تو یہ کوئی کیا ہے؟ یہ دنیا میں یار ہر دور میں پاگل حکمران نہیں کرتا، یہ کوئی نارمل لوگ نہیں ہوتا، نارمل لوگ ہوتا. ٹھیک ہے، آپ کو نیتن یاہو نارمل لگ رہا ہے، یا یہ جو نریندر مودی آپ کو نارمل لگ رہا ہے؟ پیوٹن نارمل ہے کوئی نارمل لوگ. نریندر مودی سے مجھے یاد آیا، یہ گھٹیا مودی جی نے ایک بندہ بھیجا ادھر ٹرمپ کے پاس، رپورٹر تھا ان کا، اس نے وہاں وائٹ ہاؤس میں سوال کیا کہ ایران کی جنگ کے اندر پاکستان کیا مدد کر رہا ہے، وہ آپ کا الائے ہے، اس نے کہا تھا آپ کے ساتھ ہوگا تو کیا مدد کر رہا ہے. تو آگے سے بڑے آرام سے ان کی ریپرزینٹیٹو نے کہا میں پینٹاگون سے پوچھ کے بتاؤں گی. مطلب ان کی کوشش ہے ابھی بھی کسی طرح سے پاکستان کو انڈرمائن کر دیں. لیکن امریکہ کو خوش کر دیا انہوں نے. مکیش امبانی صاحب نے وہاں پہ $300 بلین کی انویسٹمنٹ کی ہے، اور میں پچھلے ویلاگ میں بتانا چاہ رہا تھا لیکن وہ مس کر گیا میں، ہمارے تو بلکہ تھمبنیل بھی لگا ہوا تھا. اور وہ بیسیکلی وہاں پہ آئل ریفائنری بن رہی ہے. شیل ان کی جو ٹیکنالوجی ہے نا کہ پتھروں سے وہ تیل نکالتے ہیں اور اس کو یہ ریفائن کریں گے، اور یہ پچھلے 50 سال میں سب سے بڑی انویسٹمنٹ ہے امریکہ کے اندر، اور سب سے بڑی یہاں پہ ریفائنری لگ رہی ہے. پچھلے 50 سال میں امریکہ کے اندر کوئی آئل ریفائنری نہیں لگی، تو یہ پہلی لگ رہی ہے. اور ڈونلڈ ٹرمپ نے اناؤنس کیا، اس نے کہا دیکھو جی ہم نے یہ کمال کر دیا، اور یہ امریکن ہسٹری کی سب سے بڑی انویسٹمنٹ ہے $300 بلین. تو ویسے تو میرا خیال ہے مودی جی کے یار ہیں مکیش امبانی، تو انہوں نے خوش کر دیا ٹرمپ کو. وہ جو گیپ تھا نا مجھے لگتا ہے کہ وہ فل ہو رہا ہے. ہسٹری کی سب سے بڑی انویسٹمنٹ نہیں، ہسٹری کی سب سے بڑی رشوت ہے جو کسی ملک نے کسی ملک کو دی. اچھی بات ہے. اسرائیل کے بارے میں چویسا بتائیے گا کہ وہ کیا کیا ہے. اب اسرائیلی وزیر دفاع جو ہیں اس کا نام بھی اسرائیل کی گیٹس ہے، اور وہ یہ کہہ رہے ہیں کہ جنگ جاری رہے گی اور مقاصد حاصل ہونے تک جاری رہے گی، اور ایران کی عوام کی سپورٹ اس وقت تک کرتے رہیں گے جب تک وہاں پہ رجیم تبدیل نہیں ہوتے. یار کمال سپورٹ ہے ویسے ایران کی نا. 1500 بندہ مار دیا ان کا، اور بچیوں کا اسکول اڑا دیا جس میں 161 بچیاں فوت ہو گئی ہیں، اور سارے ان کے کمانڈر ختم کر دیے. آیت اللہ خامنئی صاحب کو شہید کر دیا، اور اس کے بعد جو ہے کوئی انفراسٹرکچر جو نہیں بچا، کوئی پیٹرول یا تیل کا ذخیرہ نہیں بچا، اور وہ کہہ رہے ہیں کہ ہم عوام کی بڑی سپورٹ کر رہے ہیں. کمال ہے ویسے. اچھا چویس صاحب، ایسی سپورٹ تو میرا خیال ہے امریکہ کے اندر بھی ہونی چاہیے، یورپ کے اندر بھی ہونی چاہیے، اور اسرائیل کے اندر بھی جاری رہنی چاہیے. اسرائیل کے اندر تو شدت سے ایسی سپورٹ ہونی چاہیے. چویس صاحب مجھے ایک چیز بتائیے گا کہ آپ نے نیتن یاہو جیسا گھٹیا آدمی کبھی دیکھا؟ یار پاگل پن ہے، میں گھٹیا تو نہیں کہوں گا، پاگل آدمی. اسے شیطان کہنا کوئی غلط تو نہیں ہے نا؟ ٹھیک کہہ رہے ہو آپ، ویسے ٹھیک کہہ رہے ہو. اور یہ نارمل آدمی نہیں ہے، نارمل آدمی. وہ ایک عجیب سی بات چل رہی ہے، مطلب مذاق کیا ہے لیکن یہ دکھ کی بات ہے. مطلب انہوں نے ایک چیز ایسی بنائی ہوئی ہے، کہتا ہے شیطان اس دفعہ دنیا کو کہہ کے گیا کہ رمضان کے بعد میں واپس نہیں آؤں گا، تم خود ہی بہت جو ان کی حرکتیں. اچھا چلیں اب چلتے ہیں جی اپنے لاسٹ ٹاپک پہ جی بات کریں گے جی کچھ غداروں کی اور کچھ ان کے سپورٹران. نہیں ایک اور ہے یہ ویسے ایسے عمان سلالہ جو عمان جو ملک ہے نا جو مسقط جس کا کیپٹل ہے، اس کا ایک دوسرا بڑا شہر ہے سلالہ، اور یہ مذہبی طور پہ بڑا ہی زبردست شہر ہے. یہاں پہ حضرت ایوب علیہ السلام کا روزہ مبارک ہے، یہاں پہ حضرت عمران کا روزہ مبارک ہے یہاں پہ. پھر یہ ہے کہ جو حضرت صالح علیہ السلام کی جو اونٹنی تھی اس کا یہاں پہ اس کو اونٹنی کو زخمی کیا گیا، وہ اس جگہ یہاں پہ ہے. تو یہ ہر لحاظ سے جو نا بڑا ہی امپورٹنٹ شہر ہے یہاں پہ، کیونکہ بہت انبیاء کرام یہاں پہ اس جگہ پہ آئے. اور یہ بڑی دلچسپ جگہ ہے کہ یہاں پہ خریف کا موسم آتا ہے، اور جو ہی موسم آتا ہے تو یہاں پہ بالکل ایسے جیسے مری جیسا ماحول ہے، ایسا وہاں پہ موسم آ جاتا ہے. اور آپ کو نا ہر طرف دھند سی نظر آتی ہے، بڑا خوبصورت علاقہ ہے. تو وہاں پہ ایک آئل ریفائنری تو نہیں، ایک آئل کا ڈپو تھا جو ریزرو آئل ہوتا ہے نا جیسے ہر ملک کا ہر شہر کا، اور یہ بالکل پورٹ کے اوپر تھا. تو اس کے اوپر ڈرون حملہ ہوا جس سے وہاں پہ آگ لگی ہوئی ہے، اور یہ عمان کے اوپر یہ پہلا حملہ ہے، کیونکہ ایرانی جو تھے اس
को बचा के रखा होता है। उसकी वजह यह है कि ओमान ने मुज़ाकरात के लिए बहुत ज़्यादा ईरान को फैसिलिटेट किया था। ठीक है, तो अब ये वहाँ पे भी हमले शुरू हो गए। बिल्कुल ठीक है, बिल्कुल ठीक है। चलें अब आते हैं जी अपनी लास्ट स्टोरी पे। सर मैं आपको कुछ चीज़ें यहाँ पे बताऊंगा उन लोगों के हवाले से जो मुल्क से बाहर बैठे हुए हैं, जिन्हें मैं तो गद्दारों की कैटेगरी में लेता हूँ, मैं साफ और खुल के बात करता हूँ, और मैं बताऊंगा बच्चों साहब, मैं भी इसे कन्विंस हो जाए, मैं भी इसे ना हो। क्योंकि ईरान का कोई फौजी शहीद होता है तो ये नहीं कहा जाता कि वो 7 बहनों का इकलौता भाई था या ईद के बाद उसकी शादी थी। ये कैंपेन चला रहे हैं पीटीआई के लोग, और पीटीआई के वो पेजेस जो ऑफिशियल तो ट्वीट नहीं किए जाते लेकिन पूरी तरह से सपोर्ट हासिल होती है इन्हें पीटीआई के ऑफिशियल मीडिया सेल की, और उसके अलावा जितने भी लोग इनके मौजूद है वो इन्हें डिनाई नहीं करते, कभी कोई इसके अगेंस्ट नहीं जाता। नीचे कमेंट्स पढ़े तो सारे के सारे वो ज़ॉम्बीज के कमेंट होते हैं जो वाह वाह कर रहे होते हैं नीचे बैठ के। तो ये ताना दे रहे हैं ये बेसिकली एक पाकिस्तान आर्मी को, कि पाकिस्तान आर्मी की शहादतों का भी ये मजाक उड़ा रहे हैं, तो लानत के ही काबिल हैं। खैर अब आगे चलते हैं जी। वजाद सईद खान साहब, जिन्हें पिछले दिनों भी इनकी एक बात मैंने बताई थी, उन्होंने ऑपरेशन गजब लिल हक जो एक ऑपरेशन है, जो कि एक वर्ड है, मैं चौधरी साहब से कहूंगा थोड़ा एक्सप्लेन भी कर दें कि ये कितना पाक वर्ड है और क्या किया गया इसके साथ, कि इसके साथ एक बहुत गंदा वर्ड यूज किया, इसके वर्ड को ही खराब कर दिया गया। ये किसने किया जी? मैं वो वर्ड नहीं बोल सकता, लिटरली नहीं बोल सकता, और ये वजाद सईद खान कर रहा है। और फिर ये वीडियो चला के जिसके अंदर ये तमस्खर उड़ा रहा है पाकिस्तानी आर्मी चीफ का, और दूसरी साइड पे मोहम्मद बिन सलमान का कार्टून वीडियोस लगा लगा के ऐसी हरकतें कर रहे हैं। फिर आपको ये बताएंगे जी कि इनकी एक बीबी है, मैं नाम नहीं लेता उसका, वो कहती है जी कि स्कूल बंद कर दिए गए हैं। अगर स्कूल बंद कर दिए गए हैं तो मुझे चाहिए कि मैं भी स्कूल खोल लूं, क्योंकि बिजनेस पाकिस्तान में बड़ा अच्छा है कि सारे साल स्कूल तो खुलते ही नहीं है, तो मुफ्त के पैसे लेने हैं तो मैं भी खा लूंगी वो पैसे। इससे पहले यही लोग क्या हरकतें कर रहे थे, यही पीटीआई के यूट्यूबर्स और ये सब लोग जो थे, ये कह रहे थे जनाब कि कोई इकदाम क्यों नहीं कर रही गवर्नमेंट, इतना सब कुछ हो रहा है, इकदाम क्या करे। अब इकदाम किया है तो ये तकलीफ शुरू हो गई है। फिर ये कहते हैं जी कि पाकिस्तान फंस गया है और सऊदी अरब की वजह से उसे ईरान पे हमला करना पड़ेगा। उसका जवाब हमने ऑलरेडी आपको एक चीज में दे दिया। अब मैं सिंपल सा सवाल चौधरी साहब की तरफ लेके जा रहा हूं, और वो ये है कि इन लोगों पे क्या पाकिस्तान आने पर लाइफ टाइम पाबंदी नहीं होनी चाहिए? क्योंकि इस तरह तो आप हौसला दे रहे हो दूसरे लोगों को कि आप कुछ भी कह लो, कल को आपकी मर्जी का लीडर या गवर्नमेंट आ गई तो आपको सब माफ है। तो ये बताएंगे आप चौधरी साहब। अब होता तो यही है वैसे कि एक मरतबा इकरार होता है और वो मुल्क दुश्मन होता है। जब गवर्नमेंट चेंज होती है वो वफादार हो जाता है, वो मुल्क का हामी नासर हो जाता है, वो वजीर बन जाता है, वो बड़े बड़े ओहदों पे पहुंच जाता है। अब देखते हैं कि जो स्टेट है वो क्या फैसला करती है इनके बारे में। बस मैं इतना ही कहूँगा कि ये बेसिकली फौज का वो बम थे जो फौज के हाथों में फट गया। ये बेसिकली इन्हीं के लोग थे और इन्होंने ही पैदा किया था। और जब इनको पैदा किया जा रहा था तो हम समझाते होते थे कि आप इस लेवल पे न जाएं कि लोग आपके गले पड़ जाएंगे, और लेकिन उस वक्त हमारी बात नहीं सुनेंगे और अल्टीमेटली बात में यही हुआ। तो मेरा ख्याल ये है कि जो कुछ हो रहा है इस मुल्क के साथ या सियासी लॉट के साथ या रियासत के साथ, ये लोग खुद इसके जिम्मेदार हैं, क्योंकि उन्होंने इन लोगों को पैदा किया था, उन्होंने इन लोगों को खड़ा किया था। आज यही इनके गले पड़े हैं। आप ही समझ लें जिस तरह तालिबान पाकिस्तान ने बनाए और तालिबान के गले पड़े, बिल्कुल इसी तरह ये यूट्यूबर्स और ये सोशल मीडिया एक्टिविस्ट पैदा किए गए और यही इनके गले पड़े। चौधरी साहब, अब ये जो लोग बाहर बैठे हैं, आपने भी देखा होगा जिस तरह की जुबान इस्तेमाल करते हैं, आप, मुझे पता है उनकी नहीं होना चाहिए। लेकिन मुल्क के ऊपर कोई कंप्रोमाइज नहीं है, मुल्क के ऊपर पे मुस्तकिल पाबंदी नहीं होनी चाहिए। जो लोग मुल्क के लिए जान दे रहे हैं उनके ऊपर भी कोई कंप्रोमाइज नहीं। उस पे हर आदमी को अपनी जुबान संभाल के बात करनी चाहिए। चौधरी साहब, किसी भी इंसान के लिए सबसे इंपॉर्टेंट उसकी जान है ना। एक फौजी आपके लिए शहीद हो गया, आप उसका तमस्कर उड़ा रहे हैं। नहीं, बेवकूफी, हमाकत नहीं होना चाहिए। चौधरी साहब, क्या इन पे लाइफ टाइम पाबंदी होनी चाहिए पाकिस्तान आने पे? ये देखो, रियासत नहीं करना, ये रियासत नहीं करना, ये रियासत का फैसला। क्योंकि चौधरी साहब अगर ये नहीं करते तो कल को तो जिसका दिल करेगा वो ये करेगा, उसे पता है मर्जी की गवर्नमेंट आई मैं वापस आ जाऊंगा। जाहिर होता तो यही है। चलें, ये था आज का व्लॉग। इसके ऊपर कमेंट कीजिएगा कि ये बात आपको हमारी कैसी लगी। तो लाइक से सब्सक्राइब, इजाजत दीजिए। अल्लाह हाफिज़। पाकिस्तान जिंदाबाद।